హాయ్ హలో వెల్కమ్ టు విప్రో విహాన్ యూట్యూబ్ ఛానల్ అందరికీ తొలి ఏకాదశి శుభాకాంక్షలు అలాగే మొహరం శుభాకాంక్షలు ఈరోజు మార్నింగ్ నేనైతే ఇంట్లో పూజ కంప్లీట్ చేసుకొని టెంపుల్కి అయితే వెళ్ళాము నేను మా ఫ్రెండ్స్ ఇక్కడ సుబ్రహ్మణ్యేశ్వర ఆలయానికి అయితే వచ్చేసామన్నమాట ఇక్కడ ఎదురుగానే గజస్తంభం ఉంటుంది గజస్తంభం పక్కనే వాటర్ ఉంటాయి ఇక్కడ కాళ్ళు కడుక్కొని లోపలికి వెళ్ళి దర్శనం అయితే చేసుకున్నాము దర్శనం అయితే చాలా బాగా జరిగింది ఇక్కడ వచ్చేసి శివలింగం ఉంటుంది పక్కనే నాగదేవత ఉంటుంది పుట్ట శివలింగానికి పంచామృతాలతోటి అభిషేకించి పూలు పండ్లు సమర్పించి మనం ఇంట్లో అయితే ఏ ప్రసాదం అయితే ప్రిపేర్ చేసుకున్నామో ఆ ప్రసాదాన్ని తీసుకొని వచ్చి ఇక్కడ దేవుళ్ళకి సమర్పించిన తర్వాత దీపం పెట్టుకొని కొబ్బరి కొట్టి అగరబత్తీలు వెలిగించుకొని హారతి అయితే ఇచ్చేస్తాము దేవునికి హారతి ఇచ్చిన తర్వాత దేవుణ్ణి మనమైతే వేడుకుంటాము మన చల్లగా చూడమని అయితే ప్రార్థిస్తాము <Sess> लक्ष्मी कान्तं योगिभिर्ध्यानगम्यम् वन्दे फिर ध्यान गम्यं बन्दे विष्वान्ता काया हरं उचरवयनं करिपनानाखं सुरेशं ृशं यैवर्ण वन्दे विष्णु भगवयहरं सर्वगमतनयनांनगम्यम् वन्दे विशान्त भवशकशयनेष विश्वाचारं कषमसाुसारै शकशयनां पद्मनाभक्ष्मेकान्तम् कमलवाहारोगी गगनानशं येभ्यवर्ण वन्दे विष्णु भगभयहरां सर्वकमतनयनां शोकितिर्ध्यानगम्यम् वन्दे विश्रान्तरहरं शर्श कर्मराभुले शान्तम् कमलारौकि गगदातृश्य शयनां कर्मणा भक्ष्मी शान्तं कमयनयधारो गगानैघ्नवर्णवसुते विष्णु भगभयहरां सर्वकमतनयनां ज्योतिभिर्ध्यानगम्य वन्ते विशान्ता भवय हरं शर्दशयनकल्पतनाभम् ैकवशरशयनं कर्मराभुलक्ष्मेकान्तं कमलनाधारं गगदानश्यैकवर्णवशन्दे विष्णु भगवतां सर्वकमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यम् वन्दे विष्णु

वन्दे विश्रान्तं सुरेश विश्वाखारुषारैकशयनं कर्म नाभक्ष्णेशान्तम् कमष्णाधारम् गादृश्यैकवर्णपशुदे

वन्दे विष्णु भगभयहरं सर्वगमदनयना योगितीर्थ्यानगम्य वन्दे विशान्तभयहरं भुषगशयन करिपतनाभं सुरेश विश्वाहारषमसावषारैकषयनं कर्म नाभक्ष्मेषान्तम् कमयनयथावर्णपशुधे विष्णु भगभयतां सर्वगम